हाय। अब ज्वाइन, भेजो का? हाँ। व्हाट्सएप में लेकिन शेयर करबे त वही चीज मनई, तेकर ले रहन दे, अपन से जुड़ी। हाँ, हाँ। है नहीं? आही, आही, जल्दी। बेबी काय करत दीदी? वो ना अभी गिस हे वे, अउ भेजे हों ना, वो परेशान करत दिस। अच्छा। व्लॉग बनाहूँ करके तैयार हों का। आज ना नींद नहीं पड़त रहिस, तो फिर ना जगत रहे हों। मोर तो अभी दोपहर में होइच नहीं सोना। हाँ। एक झन आगे कोई। शशि शर्मा, श्रेया वेलकम। आपके भी वेलकम है, हाँ, हमारे चैनल में। हमारे चैनल में। अउ आप मन कब आवत हो कुम्हारी होली खेले बर, शशि शर्मा जी? एमन कुम्हारी के ही हरे दीदी, पता है? अच्छा, तो बलौदा बाजार बोलिस? हाँ, बलौदा बाजार में रहिथे। अच्छा, कुम्हारी आपके यहाँ? हाँ, हाँ। अच्छा। क्या कर रही हो? बस लाइव आया। आऊंगी जल्दी, अच्छा। 42 झन। हाँ। दो झन आगे कोई। लाइक करो संगवारी हो जल्दी से वीडियो ला। जय जोहार आप सब झन ला। जय जोहार सब कोई ला। हाँ। पूर्णिमा भी आहूँ बोलत रहिस का दीदी लाइव? पता नहीं, बात नहीं होय हे। अच्छा। वो तो अभी डेली आथे ना लाइव में। आना दोनों बलौदा बाजार, हाँ, जरूर। जरूर, जरूर। मोर तो मामा गाँव हरे बलौदा बाजार। मैं अभी तक नहीं गया हूँ। हाँ। कृष्णायन कॉलोनी में रहिथे मोर मामा ह। 137 झन आगे हे, वीडियो लाइक नहीं करे हो आप मन ह, जल्दी से करो संगवारी हो लाइक वीडियो ला, लाइक कर दिए हम दोनों। अच्छा। Thank you. मतलब एमे दोनों कोई के ऑप्शन अलग-अलग दिखात होही, है ना? अब पता नहीं दीदी, कमेंट करके बताओ तो, जे मन देखत हो कमेंट करके बताओ, हमन ला पता नहीं एकर बारे में। ओ वाले मोबाइल में देख ना दीदी अपन, और देखना। एमे ना मोर में लाइव नहीं दिखात हे, श्रेया वाला में दिखाही शायद। हाँ। मैं चेक करत हँव वहाँ। हाँ, तोर में दिखावत, मोर में नहीं दिखावत। अच्छा, शशि शर्मा का जानते हैं महाराज जी आपके मामा को। अच्छा, मोर मामा ना प्रिंसिपल रहिस हे बे। दोनों दिख रही हैं जी। अच्छा, दोनों दिखत हे। तो फिर मोर नहीं दिखत हे। हाँ, आपके नहीं, लेकिन मोला तो दिखत हे। रुको दीदी, एमा दिखत हँव मैं। एमा तो दिखत हे दे दोनों झन के। मतलब ये दोनों हमन दिखत हन, बट वो जो ऑप्शन रहिथे ना दोनों के, वो वाला नहीं दिखत हे। हाँ, हाँ। यानी कि एक ही बतात हमें। अच्छा। मतलब ये बोलिस ना दोनों के वीडियो ला लाइक करे हँव ऐसे करके, तो मैं बता। सिर्फ एक ही दिखात हे, हाँ। हाँ, तो ओ ते पहली लाइव आए रहिस ना, तेन ला बोलत होही ये मन लाइक करे हन करके। अच्छा, है ना? हाँ, हाँ, हाँ। बस एक ही झन कमेंट करत, बाकी कोई नहीं है। जे मन कमेंट करत हो ना, मोरो चैनल में जाके सब्सक्राइब कर दो, यहू ला सब्सक्राइब कर दो, श्रेया के ला भी। हाँ। अभी तो शशि शर्मा, मतलब यही बस, मतलब कि बहुत झन चल दे हे दीदी तोर वीडियो देखे बर, पता है? अउ ये मन ह कमेंट करथे ना, तेकर नाम से अउ पता चलत हे कि ये मन भी गे हे तोर चैनल में, ऐसे वाला। हाँ, आए हे ना। हाँ। कमेंट वाला ऑप्शन नहीं दिख रही है ज्योतिका। अच्छा। ऑप्शन नहीं दिख रहा ज्योति। अच्छा। अभी ऑन है। शुभम, हेलो मैम, हेलो। भगत राम सर। ब्लॉक करो ला। कोन ला? भगत राम साहू। एमा तो नहीं आवत दीदी मोर साइड। अच्छा। शुभम, हेलो मैम, हेलो। हाँ। मिस्टर तुलेश किंग, हेलो कहा, हेलो। तो संगवारी हो, मोर बर मतलब कि मैं धन्यवाद देना चाहत हूँ आप मन ला, मोर 8000 सब्सक्राइबर पूरा कर दे हो और दीदी के 500 सब्सक्राइबर पूरा कर दे हो, तेकर लिए। जल्दी से 1000 कर दो ओला। हाँ, जल्दी से 1000 दीदी के और मोर 10,000। नहीं। क्या सब्जी बना है? Hello ma'am. Hello. आप मन ना नाम लिख के कमेंट करो, है ना? नाम लिख के कमेंट करत जाओ। हाँ। मतलब हमार मन के। हाँ, त ऐसे में समझ आई कोन ला काकर लिए क्वेश्चन करत हव तेन ह, है ना? हाँ, हाँ। यश पटेल कहाथे, हेलो दीदी, हेलो। अमर दास, हाय, हाय। जस्ट do it, हाय। दोनों, छी, अरे यार, एला ब्लॉक कर दो दीदी, तोर में ऑप्शन हे का? हाँ, हाँ। रिपोर्ट करत हूँ, रुक जा। मैं रिपोर्ट करे हूँ ना, मैं भी। हाँ। पुष्पा ओम कहाथे, congratulations dear, thank you. Mister Tulesh king कहाथे, कहाँ से हो? कोन कोन ला पूछत हो दीदी आप मोला? प्रदीप कहाथे, कोन जिला के हव आप दोनों मन? मतलब कि मैं तो रायपुर जिला के हरव। मैं भी रायपुर जिला। हाँ। लेकिन हमर मन के रूट बहुत अलग हे, एती लास्ट हो जाथे हमर हा। आप मन के साइड भी ना स्टार्टिंग हे, अभनपुर के पास हे ना हमारा। अच्छा, हाँ। ब्लॉक अभनपुर पड़थे। चाहे लास्ट तक ये एक एक टाइप हो जाथे नहीं। हाँ, हाँ। ओती के आखिरी आप मन के गाँव होही, एती हमर मन के हे। हाँ, एकर बाद सीधा गरियाबंदी स्टार्ट हे और इधर धमतरी। अच्छा। हो जाही दोनों का सपना पूरा, 10,000। हाँ, धन्यवाद। धन्यवाद। रजनीकांत शर्मा भी आगे, जय जोहार, जय जोहार। ऑन ड्यूटी कहाथे। अच्छा, ड्यूटी में रहिके वीडियो देखाथे। मिस्टर तुलेश कहाथे दोनों ला, अच्छा, दोनों ला पूछाथे। भगत राम साहू ला करना हे ना ब्लॉक? हाँ, सॉरी बोला था अभी। अच्छा, सॉरी कहा, ठीक। एकदम ना घुनघुट्टी आगे, पता हे, भागबे नहीं करत हे घुनघुट्टी हा। अउ ना मैं पंखा चालू करूँ, फिर ना बजही, तेकर नाम से पंखा चालू नहीं करत हूँ। मोर तो चालू हे अभी, बिना पंखा कहाँ रह पावे। हाँ, ऊपर में हो ना तो थोड़ा हवा चलत हे, बाकी ये घुनघुट्टी मन दिमाग खराब कर देथे। राजेंद्र कहाथे, हाय, हेलो, हाय। हितेश कहाथे, जय जोहार संगवारी हो, जय जोहार। जय जोहार। दीदी के चैनल ला जाके सब्सक्राइब करो संगवारी हो, ज्योति सीजी व्लॉग करके हेबे। जेन मन मोर चैनल के सब्सक्राइबर हरे, तेन मन ह जल्दी से जाके सब्सक्राइब करो। एला मैं है ना रिपोर्ट करत हूँ बार-बार, फिर भी वापस आ जात हे। अच्छा, मोर में तो नहीं दिखत लेकिन। अच्छा, मोर आगे सही। हाँ। ब्लॉक करके देख एक बार, मोर से नहीं होत ना, ब्लॉक के ऑप्शन नहीं है, रिपोर्ट बस के है ऑप्शन। ए, सॉरी बोलत तो हे लेकिन। अले, अउ कुछ गलत कमेंट करे, तेला ब्लॉक कर देबो। शशि शर्मा, खिड़की बंद कर दो, फिर भाग जाएगी। भी आई, फिर भी आई, फिर भी आई। मैं पंखा चालू करत हूँ, आप आवाज आई ना तो बताओ, फिर मैं बंद कर दूंगी। अमर दास कहाथे, मच्छर अगरबत्ती जला लो। वो मच्छर वाला नो हे ना, घुनघुट्टी हा। सीता गौर, पता है, वो घुनघुट्टी है, नाक ही नाक में आवत रहिथे। अब आवाज आई तो बताहू संगवारी हो, बंद कर दूं मैं, हाँ। गलत कमेंट कोई मत करो, रिपोर्ट कर देबो, है ना, आपके आईडी भी बंद हो जाही फिर। हाँ। राजेश कुमार कहाथे, हेलो, हेलो। उर्मिला कहाथे, हाय मैम। हाय मैम, हेलो। तो संगवारी, वीडियो ला जल्दी से लाइक करो, अउ दीदी हमन ह कल तोर वाले चैनल पे लाइव आबो, ठीक है? हाँ, हाँ। बता दे टाइमिंग है मतलब। हाँ, टाइमिंग ऐसी टाइम ठीक है। यही टाइम में? हाँ, 4 बजे, 4:30 बजे। हाँ। कम्युनिटी पोस्ट कर देबो ना। हाँ, हाँ, हाँ। टाइमिंग है ना। हितेश कहाथे, काय साग खाए हो? आलू चना, आलू चना टमाटर। मैं मुनगा आलू। अच्छा, 12 बजे कहाथे, 12 बजे आयल कहाथे लाइव। 12 बजे। लेकिन पता नहीं, दोपहर में ना ज्यादा एकदम ऑडियंस रहिथे अभी के अपेक्षा। चल ठीक है, 12 बजे आ जाओ। राम राम दीदी हो, राम राम। आज भी हमर मन के प्लान रहिस हे 12 बजे आए के, हाँ, लेकिन दोनों भूल गए शायद। हाँ, हाँ। मैं याद करत हूँ महिला, भूल गए नहीं तो करके फिर देखथन बाद में इसे करके। हाँ। संजय कहाथे, हाय, हेलो। हेलो। शशि शर्मा कहाथे, और सुना दोनों, का सुनाओ? आप मन सुनाओ। हाँ, आप मन सुनाओ। Then later on, hi. Hello. Later on, hi. ऑप्शन नहीं आत हे यार। अमरदास कहात हे, उनका तो चैनल हम लोगों को पता ही नहीं है। तो दीदी तोर चैनल ला दिखा दे, मैं भी दिखा मोर ना ज्योति सीजी व्लॉग। ये देख सकते हो। ये देख। ये भी थोड़ा मोर में दिखात हे। हाँ, वो दीदी दिखा संगवारी हो। अभी ना 574 सब्सक्राइबर हो रहिस हे, जस्ट लाइव आ रहे हो तो। तो जल्दी जल्दी आप मन भी जाके सब्सक्राइब कर दो। देख सकत हो संगवारी हो, यही वाला चैनल हरे। एमा लिंक वगैरह भी रहिथे पता है, लेकिन देखे ले लागी कैसे आथे तेन हा। आओ, सीजी व्लॉग, सब ठीक है। वर्षा का जय जोहार, दोनों कोई ला जय जोहार। जय जोहार। शशि शर्मा, हेलो भाई। Hello, hello. सब ठीक है, सब ठीक है, अमर दास कहा थे, ओके, कहा। सब्सक्राइब करके ना जरूर से ना दीदी ला कमेंट कर दो कुछ भी, ठीक है? हाँ, कौन कौन यहाँ से मोर वीडियो में आहू ते मन कमेंट कर जाहू। हाँ। शशि शर्मा, हितेश के कमेंट सब यही हो जावत हे अपने आप। अच्छा। तुहर मन के हॉबी का हरे, कहा थे हितेश हा। हमर मन के व्लॉग बनाए के। हाँ। अभी फिलहाल सबसे बड़े हॉबी, सबसे बड़े ड्रीम व्लॉगिंग करना। व्लॉगिंग करना, हाँ। और वैसे तो चेंज होवत रहिथे समय के साथ साथ, है ना? हाँ, हाँ। लेकिन अभी जेन करंट में हेबे, तेन हा व्लॉग हरे, व्लॉग से एकदम फेम चाहिए, मतलब फेम, पैसा नहीं, फेम चाहिए। पैसा से तो, पैसा आज है, कल नहीं है, हाँ, कल अभी है, कल आही, ऐसे वाला रहथे, तो पैसा से मतलब नहीं है। सबसे पहली चीज तो आप मन के सबके सपोर्ट चाहिए हमन ला। सपोर्ट चाहिए, हाँ। केदार देवांगन कहत हाय, हेलो। तो संगवारी हो, जेन मन वीडियो ला लाइक नहीं करे हो, तेन कर दो, चार झन बस करे हवो आप मन हा लाइक। हितेश कहात रानी साहू व्लॉग ला जानथो का? मैं नहीं जानूं। मैं जानथों, मैं देखे नहीं हूँ, लेकिन अब जब विनोद बना देथे ना जेन चीज ला, वो अच्छे जो वायरल हो जाथे। अच्छा, तो ओकर मन विनोद वर्मा, विनोद वर्मा जेकर अभी शादी होने वाला है। हाँ, हाँ। वो जेन चीज ला बना देथे ना, वो जेकर में चल देथे, तहन ओकर वायरल हो जाथे व्लॉग, फिर आ जाथे। तो जान राजेश कुमार। सागर, सॉरी, रानी ला। ज्योति सीजी व्लॉग। अच्छा, रानी सागर। हाँ, रानी सागर ला कहा दीदी। अच्छा, हाँ, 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 जानथन ना, जानथन। हाँ। भैया लोग कहाँ है दोनों? ड्यूटी। मोर तो, मोरो ड्यूटी है। हाँ, ड्यूटी के अभी। सीजी सॉन्ग मस्त बनाते हैं भैया से। अच्छा, मैं ह किधर वाला बना करके, लेकिन अब ओकर के टाइम नहीं रहा है ना अभी फिलहाल। हाँ, लेकिन ओकर मस्त करे ना बरसात में टाइम नहीं। मजा आ जाथे देखे में। हाँ। जस्ट do it कहाथे, मैम आप कौन से ऐप से वीडियो एडिट करते हो? VN। है ना दीदी? यादव, हाय दी, आप दोनों कहाँ से हो? हेलो, तो मैं राजिम से। और मैं ना तिल्दा नेवरा के पास एक छोटे से गांव कुम्हारी टैंक, वहां से। सब्सक्राइब कर तो दीदी, यश पटेल, आप ला सब्सक्राइब करना है, ठीक है। मोर में तो आए नहीं है। नहीं है। मनीष यादव के बाद नहीं दिखत कमेंट मोला। अच्छा, मोर में आए हैं यश पटेल। व्लॉग बन गया आज के? नहीं, नहीं। मोरो नहीं बने आज। ऐसी सब साथ लाइव बात करे वाला होतिस तो कितना अच्छा लगतिस ना। मजा आतिस, मतलब हाँ। जितना सब कमेंट करत हमन भी लाइव आके कमेंट, मतलब बात कर पातिस तो। हाँ। एकरे व्लॉग ले लेथन। हाय दी, आप दोनों कहाँ से हो? अच्छा, वैसे यश पटेल के राम राम दीदी करके। राम राम। तो दीदी, अभी आईफोन में कौन से थंबनेल मेकर रखे हस तेहा? कौन से ऐप में करथस? अच्छा, यही से। एमे ना मैं तो चार्ज लेवत रहिस ना थंबनेल में। कैनवा ला करके देखबे ना, लेकिन एकदम डिफिकल्ट हे एडिट करना, मतलब कि थंबनेल बनाना। अच्छा, लिंक भेज देबे। पिक्सेललैब ला एमा डाउनलोड करे कोशिश करे हों, नहीं होवत हे। नहीं होइसे, नहीं होइसे। मैं भी करे हों, नहीं होइसे। हाँ। तेकर वजह से तो ये वाला बहुत सारा काम यही से होथे। और एमे ना टाइपिंग वगैरह में कई ठो में कॉपी नहीं होय, तो मतलब यही से करथों मैं यार। अच्छा। हाँ। और मैं है ना, क्वालिटी डाउन हो जाही वो वाले मोबाइल में, अब एमा अलग क्वालिटी रहिथे ना, तेकर नाम से ना मैं हा चल के यही में कर, आधा घंटा लाग जाथे थंबनेल बनावत बनावत ये वाले में। बाबा। और मैं 5 मिनट, मुश्किल से 5 मिनट। मैम, चैनल का नाम क्या है बताएं तो। ज्योति सीजी व्लॉग is right. हाँ, ज्योति सीजी व्लॉग। तो संगवारी हो, देख सकत हो, अभी आए हैं लाइव दीदी अउ मैं, अउ कमेंट करे हे बे, देख सकत हो सब्सक्राइबर मन ह। आप मन कौन कौन से हरो, कमेंट करके जरूर से बताओ। ज्योति सीजी व्लॉग करके ही जाके देखो जल्दी। नहीं आ रहा नहीं है। आ रहा है कहाँ से? ये वाला। हाँ दीदी, मतलब कि ना, ये नाम से ना बहुत सारे चैनल हे बे। जेन फर्स्ट टाइम ना, मतलब कि करथे ना सर्च, ओला ना नहीं दिखे। थोड़ा नीचे जाही ना तब दिखही ओला, थोड़ा स्क्रॉल करही तब। थोड़ा सा स्क्रॉल करके देखो। ये वाला है, देख सकते हो, ये वाला डीपी दिखा देता हूँ। वंदना चौहान कहाथे, आप दोनों बहुत सुंदर हो दीदी। Thank you. Hitesh कहाथे, तुमन काकरो व्लॉग ला देखथो का? हाँ, देखथन। हाँ, देखथन। देखथन। शॉर्ट वीडियो ला भी देखथन, लॉन्ग वीडियो भी देखथन। लॉन्ग भी देखथन। अउ इंस्टाग्राम में रुपेश के कॉमेडी मोला सबसे बेस्ट लगथे। मैं इंस्टाग्राम के अभी उतना नॉलेज नहीं है मोला। हाँ। आज फिर ना नया चालू करे हूँ इंस्टाग्राम में, तो कल ये भी फिर नया स्टार्ट करे हूँ, पुराना वाला में दिक्कत होत रहिस ना मोला इंस्टाग्राम में। हाँ, देखे हों ना, मैं फॉलो करे हों तोला। हाँ, हाँ। का करथो, व्लॉग ला देखथो का? काकरो व्लॉग ला देखथो का आथे? वो राजरानी है ना दीदी, तो मतलब ओकर एक झन रिंकी दीदी रहिथे ना, रिंकी दीदी करके हे, जेन ह रायपुर में रहिथे। अच्छा, हाँ, तो फिर उहें रहिस अभी राजरानी है ना 2-3 दिन, तो फिर ना मोर ननद है ना ओकरे घर अचानक से चल दे, तो ओकरो व्लॉग में आए हवय, मतलब कि अपन व्लॉग में उहू ले हवय इधर आ। अच्छा, हाँ, मैं रिंकी दीदी यहाँ वाला डाले रहिस ना। हाँ, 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 वही। दलदल सिवनी में दोनों झन के घर है ना, अगल बगल में है, मोर मामी सासर है। अच्छा। आजा, आजा। आजा, आजा। आजा, आजा। तो संगवारी हो, हमर मन के इंस्टाग्राम आईडी ला भी फॉलो कर लू ना। एमे तो है ना। Thank you, subscribe कर दिया मैंने, thank you. Mona Sinha एक झन सब्सक्राइब करे अभी। लव you to Mona बहनी। हाँ, आजा बेटा, आजा। इंस्टाग्राम के, एला जाके आप मन फॉलो जरूर करो, ठीक है। आप मन ह श्रेया कैलाश लिखू ना, तो फट से आ जाही, लाल वाला डीपी हरे दे, दोनों झन के हमर मन के। ओमे मोर चैनल भी मिल जाही वीडियो में, हमन दोनों के वीडियो बना हन तेमे। हाँ, हितेश कहाथे मैं हर रोज राजेश व्लॉग ला रोज देखथों, ट्रक ड्राइवर हरे, ट्रक ड्राइवर, ट्रक, हाँ। Truck driver. ओ दे, ओ दे। Hello, hello, hello. Hello baby. Hello, उधर वाला कर दो, हेलो। हेलो। Hello baby. बाबू ना बहुत श्रेया मौसी के यहाँ जाहूँ करके आज रोवत रहिस हे। हाँ, कहाँ हे? सोहे, अभी सोहे, तबीयत ठीक नहीं है आज। अच्छा। हाँ, आओ दीदी घूमे ले जल्दी से। हाँ, क्लियर फोटो नहीं दिख रहा है इंस्टाग्राम आईडी। अच्छा। रुको, कैसे दिखी, कैसे दिखी, कैसे दिखी? अरे यार, ये खेलत हे। ये देख सकत हो संगवारी हो, अब दिखिस होही थोड़ा बहुत। क्या कर रही है बेटा? ओ। या फिर बैक करके दिखाओ। नहीं, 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 नो। ये दे, ये वाला हरे संगवारी हो, देख सकत हो, एमे जाके आप मन जल्दी से फॉलो कर लो। मोरो आईडी दिखा दे श्रेया उन्हें। हाँ, हाँ। अभी नया वाला दिखाओ ना। नहीं, ओकर यूट्यूब के दिखा दे, यूट्यूब के। अच्छा। ये वाले चैनल ला भी जाके जल्दी से सब्सक्राइब कर लो संगवारी हो, ज्योति दीदी के हरे है, ज्योति सीजी व्लॉग करके हरे। 575 हे, कम से कम 600 आज कर ही दो आप मन ह, जाके सब्सक्राइब करो और न्यू सब्सक्राइबर करके जरूर से लिखो आप मन ह। वंदना चौहान कहत, आप दोनों सिस्टर हो क्या दीदी, कहत हे। नहीं है, लेकिन है। मतलब कि दूर दूर से कोई कनेक्शन नहीं था, फिर भी कनेक्शन बन गया ऐसे ऐसे। ए दिही मला कहा है। चलो, मैं बेबी, जा रहे हो? हाँ। प्रियांशी। हेलो बोल दो मौसी, हेलो। हेलो। चलो बेटा, बात कर लो तो। हेलो, हेलो, देखना अब। हेलो, बात कर लो, बात कर लो। Hello, hello. Hello, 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 hello. Hello, hello, hello मासी। Hello, hello. बाबू कहाँ है? बाबू बुला तो, बाबू को बुला दे, बाबू को बुला। हेलो मासी। चलो ठीक है ना, मैं जात हूँ। हाँ, चलो ठीक है दीदी, हाँ। हाँ, बाय। चलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के ब्लॉग इतना ही। अउ कल दीदी ब्लॉग लाइव आही ना, तेकर कम्युनिटी पोस्ट में आप मन ला बता देबो, मोरो में एक दीदियो में, तो फिर आप मन जाके देख लो, है ना? ठीक है। आज रात को ही डाल देबो हमन ह कि कल कतना टाइम लाइव आबो एक साथ तेला। तो सुबह, चलो सुबह, सुबह टाइमिंग फिक्स रही ना। हाँ। हाँ। दीदी वाले चैनल में आबो, लेकिन मोर वाले में नहीं आवन, ठीक है? तो चलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय। Bye bye.